जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सबके स्वागत हे मोर वीडियो में एक नए ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज हरे 3 जुलाई, दिन मंगलवार। तो अउ शाम के बज गए हे 5:30, 5:30 बज गए संगवारी हो, शाम हो गए हे। तो आज तो ज़्यादा वीडियो नहीं बना पाए हूँ, बिजी। संगवारी हो, चलो हमर छोटे से केछुआ ला मुर्रा खिलाथन, ठीक है। तब संगवारी हो, बड़े ड्रम में डाले ना तो दिखा ही नहीं ज़्यादा वो। तो संगवारी हो, कोई कोई पूछे हैं तो बतात रहिस हे कि मुर्रा खिलाए करो और चावल भी खिलाए करो, मतलब पके वाला चावल। तो वही ला डालत हन, तो वही ला खाथे और अच्छा से रथे भी। ओहा इतना सारा पानी तो फिर मस्त तौरत रथे, कभी कभी आबे ना तो फिर ऊपर में तौरत रथे। अभी नहीं दिखत बेटा, अभी नहीं दिखत हे, अंदर चले गई ओहा। देख तो संगवारी हो निकलही ते। का नाम रखबो परी एकर हमन ह, कछुआ के? हमन ह? हाँ, का नाम रखबो बेटा? मोर जैसे आला। हैं? मोर जैसे। तोर जैसे? मोर जैसे। तोर जैसे दिव्यांशी। हाँ। एकर नाम परा रख दिन का, तोर नाम परी हे ता। नहीं तो संगवारी हो अंदर में होही। परी रखबे का? तम हे रात कन के मुनगा भाजी दाल, अउ ये हरे सुबह के भट्टा आलू, अउ ये हरे मुठिया थोड़ा सा बनाए रहे मेरा, अउ ये बनी है मोटा रोटी। संगवारी हो, मोर संगवारी मन खेलत हे बहुत दे, अउ मोर बेटी तको गे खेले ला आज, रोज जाथे। तमन्ना। तें नइ गेस बेटा खेले बर? मैं खेलाना, ओ हरा वाला टूरा ना, मैं इतना ना, ओ टूरा मैं नहीं खेला। कैसन वाला कलर के लड़का है? इतना देखा था मैं, इतना जो बट्टा ला। हाँ, हाँ। वही वाला लड़का नहीं खेला। अच्छा, लड़का है, हाँ। पैंट पहने है। हाँ, हाँ, मैं समझ गया बेटा। ओ टूरा मैं बड़ा पहले देखा। काबर नहीं खिलाए तोला परी? देखो संगवारी हो, मौसम खराब होत हे, आज तो पानी गिरने वाला है, मौसम खराब होत हे। हमन जब छोटे रहन संगवारी हो तो बहुत खेलन, स्कूल से आत आत खेलत खेलत आवन तो घर के पहुँचत ले, मतलब स्कूल से छुट्टी हो जा रहा है, फिर भी खेलत खेलत घर आन तो बहुत शाम हो जा रहा है। कभी कभी तो हमर पापा सुट्टी पकड़ के जाए खोजे बर, फिर हमन आवन देखन कि सुट्टी पकड़ के आत मारे बर करके, तो फिर दौड़त दौड़त घर आ जान। शाम को चढ़े रहे तो बहुत गर्मी लगत रहिस, आज मस्त हवा चलत हे, एकदम ठंडा ठंडा हवा, मस्त ठंडा हवा चलत हे। देखो, एक आध दिन गर्मी लगथे तो एक आध दिन ठंडी लगथे, ऐसे हो गए मौसम। मोर संगवारी मन से आज झगड़ा हो गए संगवारी हो, तेकर सेती ओमन नहीं आथे, लेकिन ओमन देखावत हो, काबर कि ओमन मोर से बात करे बिना ओमन नहीं रह सके, ओकर से बात करे बिना मैं नहीं रह सकूँ। देखावत हे, थोड़ा देर में आही ओमन ह। अभी कहाँ घर जात हो? संगवारी हो, आज के शाम के सब्जी में बनत हे हमर घर कढ़ी। देखो, मैं वीडियो बनाए बर भुला गे रहूँ संगवारी हो, अभी सुरता आइसे तो बनात हवे। ये देखो, कढ़ी बनत हे। ठीक है, बनही तेकर बाद देखो, हाँ। मम्मी, इनके ठंडी थे, निकल थे। संगवारी हो, एला कथे झारा कढ़ी। तेल में बनावत हव। जब तक कि एक बनाथे। तो बस हो गए। संगवारी हो, बन गे मोर खाना पीना, बन के हो गे रेडी। देखो, बन गे कढ़ी के सब्जी, जो बने हे झारा वाला, मस्त दही से बनाओ संगवारी हो, मस्त लगत हे। और चावल भी बन गे, और एमे दाल भी बन गे संगवारी हो। तो संगवारी हो, शाम के खाना वाना बनाए के बाद में आ गे रही हूँ दिया बत्ती जलाए बर। तो ये देखो, मोर दिया बत्ती हो गे हे तैयार, जो ला मैं हा बाबा जी में जलाना वाला रहे हूँ और तुलसी महारानी में। तो संगवारी हो, शाम को दिया बत्ती करे से घर में पॉजिटिविटी आथे, नेगेटिविटी दूर होथे संगवारी हो। तो शाम को दिया बत्ती करना जरूरी होथे। तो फिर मैं वही ला शूट करके दिखाती हूँ। और ये देखो, हमर तुलसी महारानी कितना मस्त दिखा संगवारी हो। थोड़ा शाम हो गे रहिसे, तो और शाम को ही दिया बत्ती करना चाहिए, तो मैं बस वही ला दिखात रहे हूँ। तो देखो, ओ बेटा, शिवम, हेलो बोल दे बेटा। हेलो, हेलो, कैसा लग रहा है मालिश करवाते हुए? शिवम को कैसा महसूस हो रहा है? बोलो तो, बोलो तो। हाँ, अच्छा लग रहा है बेटा? हाँ, हाँ। और कैसा लग रहा है बताओ तो। हाँ। शिवम, ओ कान्हा, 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 कान्हा बेटा। आ, इति आ बेटा। शिवम। संगवारी हो, ए खाना हा घर के सबसे बड़े सदस्य मोर बेटी दिव्यांशी बर जाथे, जो सबसे पहली खाना खाथे। घर में खाना पकथे और सबसे पहली खाना खाए बर वो बैठ जाथे। और देखो मोर बेटी कैसे मस्त पालकी मोड़ के बैठे हे और कढ़ी के साग ले कतना चाव से खात हे संगवारी हो। तो ये खाना मोर बेटी बर। संगवारी हो, रात के बज गए 9 और सब सदस्य मन के हो गए खाना पीना, बस मैं बस बचे हूँ। तो ये देखो मोरो भी खाना निकल गए। तो फिर संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक देखे बर बहुत बहुत धन्यवाद। तो वीडियो ला यहीं एंड करत हूँ और ऐसने मया दुलार बनाए रखो संगवारी हो। जेमन वीडियो में नया आए हो तेमन मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन एक नया व्लॉग में, एक नया।